फिर से न्यू ब्लॉग मा। तो संगवारी हो, अभी हमन मालखरौदा जात हन, काबर पुष्पेंद्र भाई के पंखा ह, कूलर खराब हो गिस, ओला बनवाए जात हन। अउ संग मा राकेश भाई के घलो खराब हो गिस हे, ओकर बर कंडेंसर ले जात हन। आप मन ब्लॉग मा बने रहा। त संगवारी हो, मोर संग मा जात हे बनवारी, पूरा संगवारी हो, गाड़ी से जात हन। ये झोला में धरे हैं संगवारी हो। अब कोई ले मोटर पंखा बनवाना होई तब आप मन फिर से नया वीडियो बनाने वाला हन, त आप मन ब्लॉग में बने रहिहा, त आप मन ला पता चल जाही कि हम फिर से का वीडियो बनाने वाला हन। आप मन ब्लॉग में बने रहा। त संगवारी हो, हमन जात हन अभी मालखरौदा, और ये हमारे एरिया के मोस्ट, क्या बोलते हैं उसको, याद नहीं आ रहा। त देखा संगवारी हो, आप मन ला मोटर पंखा जो भी बनवाना रही, ओला बनवारी चंद्रा संपर्क करिहा। स्वयं मैं बनवारी चंद्रा बोल रहा हूँ, आकर पंखा कर बना कर जाऊँगा मैं घर से। आप मन तो सुन डारे भैया। त संगवारी हो, पहुँच गए मालखरौदा दे, देख सकत हा। त संगवारी हो, पहुँच गए अभी मालखरौदा के पेट्रोल टंकी में, ये देख सकत हा। त संगवारी हो, पहुँच गए मोटर दुकान में। साहू इलेक्ट्रिकल। संगवारी हो, देख सकत हन, पहुँच गए मोटर दुकान में। देखो संगवारी हो, साहू इलेक्ट्रिकल्स में आ गए हन। हमर भुट्टा भैया ह बनात हे, और जल्द से जल्द जत्ते भी मोटर आही, ओला लान के भैया ल देवा, तुरंत बना के दिही। और एक फोन में घर भी जाही और मोटर लान के खोल के तुरंत बना के दिही। मिशन चौक के संगवारी हो, देख सकत हे। संगवारी हो, बनवारी हो, मोटर वाला भाई बर पानी ले आए हे, देख सकत हे। त संगवारी हो के मोटर बन के, बन जात हन घर, सरू सरू पेट्रोल टंकी में तेल डलवाऊं। त आप मन ब्लॉग में बने रहा, टाइम हो। त संगवारी हो, एक झे गाड़ी वाला के टूरा बोल दे दृश्य। संगवारी हन के तेल डल गए हे, अब हम जात हन घर। ये मोटर सोटर सब बंद करके आप ब्लॉग में बने रहा आप मन। त संगवारी हो, घर आ गए और घर के लिए रेडी हो रहे हैं। पहुंच चुके हैं हमन घर, अपन गांव, समझा था, अपन गांव, अपन गांव यानी कि अपन एरिया, हम कुछ भी कर सकत हन। और वह दूसरा एरिया तेकरे मन कुछ नहीं कर सकत। संगवारी हो, हमन गांव पहुंच गए ने दे। अभी जात हन राकेश मन नंदी सामने के हरे संगवारी हो। देख सकत हरे, इच घर हरे संगवारी हो। ये वाला हमन आ गए ने दे राकेश मन घर। भैया, ए चच्चा, चच्चा, कुत्ता आ रहे चच्चा। चच्चा, कुत्ता आ रहे चच्चा। संगवारी मोर बाल देख सकत हा आप मन कैसे हो गए। संगवारी मैं टकला। टकला। बड़का भैया है। संगवारी हो, कुकुर मन भूखा। किचन में काम चलत हे फुल तबाही वाला। देखा संगवारी हो। कैसे कंडीशन आने हैं? हाँ, यस। कैसा लगा, कैसे चालू करा? ठीक है, ठीक है भैया, समझ गए। Yes sir. त संगवारी हो, आ गए ने दे भी घर, राकेश मन घर। कंडक्शन ला लगाने वाला है। अउ हमर पुष्पेंद्र भाई हा अभी वीडियो एडिट करत हे। देख सकत हा संगवारी हो, कैसे ये दे। संगवारी हो, आप मन वीडियो देखिए, बहुत ज्यादा मया दुलार। संगवारी हो, ये पूरा लिज्जर, लिज्जर प्लस अल्लाह। बहुत ज्यादा बिजी। अरे बहुत ज्यादा बिजी, देख सकत हो। हाँ, की एडिट होथे बाहुबली, जेकर आप मन ब्लॉग ला देख लेवा। अल्लर परदेसी सर। सुनना भाईजान, बनवारी। हाँ, संगवारी हो, मैं वीडियो एडिट करके डालत रहे। संगवारी हो, एकर हाथ हे दे, अभी अल्लर हो गए वीडियो बनाए के चक्कर में। वो गिरे वाला सीन रहिस, ओही में ये दे पाए हे पूरा वाला। तो समझा संगवारी हो, उनके मेहनत ला देखा, उतने कस पाए हे। अउ मोर दे वाला हाथ हे, जेमा अभी मैं कैमरा पकड़े हूँ, अल्लर। क्या करना है? फिट करना है। मैं नहीं करूँगा। संगवारी हो, जात हे पुष्पेंद्र मन घर फिट करे। ते संगवारी हो, देखा मोटर ला फिट करा संगवारी। ये दे। तो संगवारी हो, आप मन के ब्लॉग में बने रहा, बहुत मजा आही। आप मन पूरा शुरू से लेकर लास्ट तक देखिया, तब आप मन ला मजा आही। तब तक के लिए ब्लॉग में बने रहा। त संगवारी हो, हमन खाना पीना खा के फुल रेडी हन, देख सकत हा। टाइट हन ना पूरा रे। पूरा टाइट हन, फिट हन, पूरा फिट एंड फाइन। कुकरी मच्छी खाए पूरा टाइट है संगवारी, तो बुला के यार। राकेश बुला संगवारी हो, यही जिंदगी है हमन के छोटे से, जाओ जाओ बुला दे। एमा मत ले, मत ले। हाँ। त संगवारी हो, अभी गे रहन वीडियो बनाए, लेकिन मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिसे, वीडियो बनाए के पुरता रहिसे भाई, तेकर बाद आप मन के लिए ब्लॉग नहीं बनाए, ओकर लिए क्षमा चाहत हूँ। माफी करिहा संगवारी हो। अउ देखा तो अभी एक एक ठा वीडियो बनाए हन हमन का देवा, अउ एदे चार्जिंगे नहीं रहिसे, थोकन हवय त इमा ब्लॉग एदे थोर थार बना लेथन हमन। हाँ, संगवारी समझत हा, मोरो दुख ला कल्लई ले समझा संगवारी हो। एदे सेंटर फ्रूट आप मन भी खावा, अउ का कथे, आप के दांत ला कीटाणु भगावा। हाँ, सही कहाथे संगवारी हो। जे मन राजश्री और बीड़ी सिगरेट पीथे ना, ते मन के दांत अक्सर रचे रथे, ते मन सेंटर फ्रूट खावा और सुरक्षित रहा। संगवारी मोर दांत ला मत देखिए। संगवारी देख सकत पूरा संझा हो गए अभी। त अब हमन अभी जात हन घर। त आप मन ला मैं बताना चाहत हूँ कि हमन जिहाँ वीडियो बनात हन, हर वीडियो बनात हन, वो हरे हमन के गाँव के बगीचा होही, मतलब 1 किलोमीटर के हमन के गाँव धुरिहा होही थोड़ा सा, उहें हमन अभी हमन आमा बगीचा में। त एदे वही तैयार है नहीं वीडियो बनाए। सही है भाई हो। एदे संगवारी हो, जगह चुस्पा वाला एक ठा अइसे झुंझाड़ वाला शूट होय रहिसे, अगर अंताज हा त देख सकत हा। देख सकत हा आप मन। अउ एदे वही बुरई। सेम। सेम बुरई। लेकिन हम लोग गए थे वहाँ पर, डैम में लाए थे, उसको क्या बोलते हैं, लाए थे नहीं, ले थे। हाँ। क्लिप को। क्लिप को, हाँ, क्लिप को याद दिलाता है, याद दिलाता है ये बंदा। सच में। संगवारी थोड़ा मैं तोतरात हँव गदवा, ओकर लिए क्षमा चाहत हँव फिर से। त आप मन ब्लॉग में बने रहा। फ्री फायर खेलवइया मन बर मैं मस्त स्कीम लेके आए हँव। आप मन ला अगर कस्टम खेलना है त राकेश भाई के संग में खेला, आप मन मैं बता सकूँ। हमर गंगा खेलत हे दे। तो संगवारी हो, कमेंट करके बताहा कि आप मन कौन कौन फ्री फायर खेलथा। तो चलो मिलते हैं अगले ब्लॉग में।